रोहित सुरू चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाएं, अगला वीडियो तुरंत पाएं। हीटड़ियां तो भेळी होगी, अब कोई हालिया गांव तरा बायल में पलेटा दे दां, कोई रिश्तो हो जाए तो चोखो ही है। राम राम सा भाई जी। राम राम सा, राम राम सा। ओ भाई जी, आओ। आया सा। आज घणो दौड़ो करियो ने। कैंको दौड़ो करायो, पगरिया घसाया। जणा भाई जी, काई सेवा करां थांकी? बियाणी पीर गियोड़ी है। बियाणू काई करणो है? हाँ हो नी। म्हां तो आयो, म्हां तो माई लाला सा मिनख है। ही काई कितो काई पड़े? ही को पूछो ही मत, रात का दो दो रजाई ओढ़नी पड़े। थांकड़ कितो काई पड़े? म्हारे सुरेश जी, अठे तो ही पड़े, रात का नाक में दो गोचा घाल रोवां, सुबह ने आइसक्रीम निकले, दूध मलाई आवे। जणा नवरत्न जी, 12 महीना होगा कोई टाबरियो भाळ में कोनी मिलियो। काई टाबरियो गमगो काई? गमोड़ो है यो, थोड़ा दिन अगावड़ी नहीं करी छोकरी फुर। छोरी हुए जकी हुए, लार फफूंद ने और लीजे। हाची बात है। थांक बायली काई काम करे? बायली तो बीए पास है, आगे पढ़ाई चाले। जण सुरेश जी, छोरो तो मांकी है, थांक बायली किता वर्षां री है? 18-19 साल की है। ओ लो भाई जी, आ तो आ होगी। बगल में छोरो, गांव में ढिंढोरो। थांकी टाबरियो है काई? छोरो मोट्यार जवान ऊंट ज्यूं है। काई काम करे टाबरियो? थांक बायली बीए पास है, म्हां टाबरियो तीए पास है। तीए पास है, जोड़ ठीक है। भाई जी, मन मन में काई होचो हो? होचणो काई है यो, जोड़ है जण बांधला मोड़। टाबरियो स्कूल गियोड़ा, लाऊं तो हेला। ये मेहमान कौन है? टाबरियो तो ठीक है, पण है फैशन। फैशन नु थाने काई करनो, थाने टाबरियो पसंद है कोनी है? टाबरिया रो जोड़ है यो। जण कर ला हगावड़ी। हगावड़ी तो तय कर ले, पर टीको लेवांला सा। टीको केंगो, हिंदूर को लेवो, कुंकू को? हिंदूर कुंकू कोनी, ओ लेवां ओ, रिप्या आलो। टीका एका तो कटी कोनी, म्हाकन बायली है। टीका रेडी कोनी, छोरी ढंगरी है। बोलो रही जे, कोन रही जे, बीच बीच में बोले है। वाह जणा, टीका नहीं है तो दायजो कितोक देवो? दायजा में काई काई लेवो? दायजा में देखो सा, एक गोडी कार, एक प्लॉट, 1 लाख रुपया बाटका में, और लाल अटर बटर तो देनो है ही। म्हाकन ने ओडी कार है, ने प्लॉट है। हेंठो राखो थाने लपिंदर ने। ई दुनिया में थांक जेड़ा आदमी है काई, जका देज लोभी है, आगला को घर कोन देखे। आजकल थे अखबार पढ़ो कोन काई, सगाई की रस्म मायने एक नारियल 1 रुपयो लेवे और टीका की रस्म मायने 5-5 लाख रुपया लौटाई देवे। भाई जी हिद गया। बे तो गया बेटा, थार मामलो बैठ्यो। काई कियो भाई जी? थार वास्ते ओडी प्लॉट मांग्या तो रिसार ना आएगा। ओह नो! मन कुण देखना है, राख कूद्यो। ओडी का एक्सीडेंट। प्लॉट बचीड़ काई।